छत्तीसगढ़ के जम्मो खबर, किसिम किसिम के मनोरंजक कार्यक्रम अउ लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झटकुन डाउनलोड करव। जय जोहार। छत्तीसगढ़ के राज्यपाल अनुसुईया उइके दुर्ग के गंजपारा पहुंचिन, जिहां भगवती जिन दीक्षा महोत्सव म शामिल होइन। राज्यपाल ह ए अवसर म आचार्य फिर से। छत्तीसगढ़ के राज्यपाल अनुसुईया उइके दुर्ग के गंजपारा पहुंचिन, जिहां भगवती छत्तीसगढ़ के राज्यपाल अनुसुईया उइके दुर्ग के गंजपारा पहुंचिन, जिहां भगवती जिन दीक्षा महोत्सव म शामिल होइन। राज्यपाल ह ए अवसर म आचार्य विमर्श सागर के आशीर्वाद लिहिस। राज्यपाल ह ए अवसर म कहिस के मोर सौभाग्य हे के छत्तीसगढ़ के राज्यपाल के रूप म पद ग्रहण ले पूर्व भी मैं जैन आचार्य के आशीर्वाद लेहे रहेंव। अंतिम चरण से जुड़ने जा रहे हैं, जो इस कार्यक्रम का विमर्श सागर जी महामुनि राज की के माध्यम से पुनः तो श्रावक भी तैयार होना चाहिए, तभी ये पंचम काल के अंत तक दीक्षा महोत्सव में शामिल होते हुए बड़ी प्रसन्नता हो रही है। मैं अपने आप को सौभाग्यशाली मानती हूँ। महिम राष्ट्रपति जी ने मुझे छत्तीसगढ़ का राज्यपाल की घोषणा की थी। उस समय मैं शपथ लेने के पहले मेरे गृह जिला मध्य प्रदेश छिंदवाड़ा पहुंची थी और वहां पर सभी हमारे आचार्यगण जैन मंदिर में उपस्थित थे और ये मुझे बड़ा सौभाग्य मिला, छत्तीसगढ़ में शपथ लेने के पहले मैं सभी महाराज आचार्यगण का आशीर्वाद लेने में जैन मंदिर। अभी बेरा हे छोटकुन ब्रेक लेके, ब्रेक के बाद फिर मिलबो। आप मन कहूँ जाव झन, देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।